बाहर वियल आहे, हिते मौजूद हो सवेल। अफ़सोस सां चवणो थो पए त मूंखे उहो शहर हिन वक़्तु यादि कोन्हे। दोस्तनि जलावतन जे लाइ फरमाइश कई आहे। भटकी पई जो दग वञे जीअं को पखियड़ो मंझ गगा। भटकी पई जो दग वञे जीअं को पखियड़ो मंझ गगा। न जंहिंजो कोई आहेरो न आशियानो ऐं चमन। ओ मां बि पई जदेस में, ओ मां बि पई जदेस में, आहियां अकेलो ओपरो। जलावत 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 जलावत। रोज थो ज़हर पियां जियां जियां मरां। काची कुन में बुढ़ा तरह ओ याद वल जदीप जियां उझां बरां ओ जण सलीब ते टंगल, ओ जण सलीब ते टंगल को सर्द मां हुजां बदां। जलावत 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 जलावत। न मुंहिंजो ॼण ही माग न मुंहिंजो ॼण मकान। न मुंहिंजो ॼण ही माग न मुंहिंजो ॼण मकान। न मुंहिंजी ॼण ही धरती आ न मुंहिंजो आसमान। न मुंहिंजी ॼण ही नगरी आ न मुंहिंजो आस्थान। ओ ॼण हुजा तारीख़ जे, ओ ॼण हुजा तारीख़ जे, मलाश जो मेरो कफन। जलावत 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 जलावत। जा मुर्क मुंह खां वई खसी तंहिं मुर्क जो आहे कसम। जा मुर्क मुंह खां वई खसी तंहिं मुर्क जो आहे कसम। मरत रुनस जो ज़ालिमो तंहिं लुड़क जो आहे कसम। जी जल जे मिठड़ी थंज जे हर सुर्क जो आहे कसम। पलो कंदुसि पलो कंदुसि पलो कंदुसि पलो कंदुसि ऐं वक़्त तो सां अचनि। मां कीअं रहां जलावत, मां कीअं रहां जलावत, मां कीअं रहां जलावत। जुगन खां जश्न आम पंहिंजी हस्ती पंहिंजी हस्ती पंहिंजी धरती। जुगन जुगन खां जुगन जुगन खां जश्न आम करे पंहिंजी हस्ती पंहिंजी धरती। शहर में सुञ जो मींहुं वठो, नगर नगर में माठ जो तूफान। ऐं अहिड़ी माठ ॿिया बि थियनि पिया हैरान। को पढ़ानो न को आवाज़ न का दाह बुरे। मौत जी रात पई रक्स करे ऐं असां निंड जूं सुतियूं सुरके ॾींहं सुबुह खे लोलियूं वेठा, अञा बि पाण खे ॻोल्हियूं वेठा। खून खार गिजूं असांजे क़बर जूं रखवाल खून खार गिजूं कार गुजूं। असां पंहिंजे चौंबनि सां जो आईंदो खीकारिन थियूं। असांजे ॿारनि जे टोलियुनि ॾांहुं कहिड़ी लालच कहिड़ी वहशत मजा निहारिन थियूं। ऐं असां पंहिंजे उबामनि खे अञा ॿुधायूं गहरे जूं ॿोलियूं वेठा, अञा बि पाण खे ॻोल्हियूं वेठा। कर कराड़ जे कप बेट छा ऐं कराड़ जे कप ते पंहिंजे मुर्शिद जे सनम खाने में दात जी उपसरा ॾुसके पई। चौ तरफ़ थरथरो बरपा आहे, चौ तरफ़ ज़लज़ले जी आमद आहे। कर कराड़ जे कप ते
पंहिंजे मुर्शिद जे सनम खाने में डात जी उपसरा ॾुसके पई। चारों तरफ थरथरो बरपा है, चारों तरफ ज़लज़ले जी आमद आ, जो बिट धणीअ जे कदमनि हेठां ज़मीन सिंध जी खिसके पई। ऐं असां सभु मज़ार ते मुर्की चढ़ायूं रेशमी चोलियूं वेठा, अञा बि पाण खे ॻोल्हियूं वेठा।